ब्रेकिंग न्यूज़ अनाउंसी नवां शेयर कयूं पिया क़ौमी असैम्बली में अकिलियतुनि जी मख़सूदु सीटुनि ते उमीदवारनि जी लिस्ट जारी पी टी आई ड्रोड़ मां ॿाहरु थी इलेक्शन कमीशन आम चूंड लाइ मख़सूस सीटुनि ते उमीदवारनि जी शुरूआती लिस्ट जारी करे छॾी क़ौमी असैम्बली जी ॾह मख़सूस सीटुनि ते छंडु॒ खां पोइ सतटीह उमीदवारनि जा नामज़दगी काग़ज़ु मंज़ूरु कया विया आहिनि अक़िलियती सीटुनि ते काग़ज़नि ते आरो ओ जे फ़ैसिलनि ख़िलाफ़ु अपीलूं सोरहं जनवरी ताईं दाख़िल कराए सघिबियूं पीटीआई खे बैट जो चूंड निशान न मिलणु सबबि अकिलियती सीटुनि जी दौड़ मां ॿाहिरि थी वई आहे कौमी असैम्बली में अखिली की मखसूस सीटों के उम्मीदवार की लारी पीटीआई रोड़मा बहिर वही इलेक्शन कमीशन आम चूं लखसूस सीटों के उम्मीदवार की शुरुआती लारी करी